सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयति गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। अंतिम उपदेश शुणिला परे परीक्षित श्री सुखदेवଙ୍କ चरणरे प्रणाम करी कृतांजलि पोटरे कहिले जे से मृत्यु पाई प्रस्तुत। मुनिଙ୍କ कृपारु से अभय स्वरूप ओ केवल आनंदमय श्रीकृष्ण नामक परम ब्रह्मଙ୍କ पदरे प्रविष्ट होइछन्ति। तक्षक दंशनरु मृत्यु भय तांकर नाही। एहा परे श्री सुखदेव परीक्षितଙ୍କଠାରୁ विदाय घिनि प्रस्थान कले। तक्षक ब्राह्मण रूप धरी अलक्ष्ୟରେ जाई राजाଙ୍କୁ दंशन कला। विषाग्निरे तांकर शरीर समस्तଙ୍କ सम्मुखरे जळी भस्म होइगला। सुत उवाच हाहाकार शब्द शुभिला सबदे पृथ्वी पूरिला। आकाशे देवता असुर मनुष्य आदि नानाचर समस्ते विस्मय होइले। तक्षके केही न देखिले राजा मुकति देखि देवे। दुन्दुभिनाद कले भावे गंधर्व अपसरा नृत्य साधु सबदे कले गीत। देवे जे पुष्प वृष्टि कले आनंदे स्वर्ग को से गले। परीक्षा सुत जन्मी जाए से पुणी राजी राजा होए। पितृक्रिया कर्म सारिले राजते जे भूमि पाइले। से किछि दिनर अंतरे रूपते शुणिले सभारे। उत्तंग ऋषि से कहिले तक्षक राजांकु दंशिले। ब्राह्मण शापेण तक्षक राजांकु कला भस्मांतक। धन्वंतरी जियाइबा पाई आसु जे थिले विप्र होई। तक्षक तांकु धन देले बाटरु धन्वंतरी गले। हेमंत बारता प्रमाण कहिले पात्र मंत्री गण। शुणिछु हेमंत प्रकार न जाणु धन्वंतरी जीवार। हेमंते राजा लोक जाई पचारिले संदेश पाई। तही जे काष्ठ भांगुथिला वृक्ष संगते भस्म हेला। धन्वंतरी मंत्र बळे वृक्ष जेमंत होइला प्रत्यक्ष। तक्षक धन ताकु देला जेमंत वचन कहिला। ए सर्वबारता संक्षेपे कहिले राजार समीपे। शुणी जन्मे जय राजन तक्षक ठारे क्रोध मन। समस्त ऋषि गण चाही तक्षक कथा पचारई। से मोर पितार बईरे ताकु केमते साध्य करी। उत्तंग ऋषि जे कहिले तक्षक ताहांकु दंशिले। सर्प यज्ञ कर आरंभ बैरी नाश हेब तुम्ह। जेमंते सर्प यज्ञ रीति समस्त कहिले से जति। हेमंते सर्प यज्ञ कले अनेक सर्प दगधिले। यज्ञ कुंडरे पड़ी नाश तक्षक रहे अवशेष। सर्पकूल दगध देखि नागलोक को से उपेक्षी। देवलोके इंद्र शरण पशिला महाभय पुण। आचार्य मंत कहिले तक्षक यज्ञ को नइले। ता शुणी राजन बोलई अधम सपन आसई। ए कुंडे भस्म तो नहिला कि मथे मंत होइला। ता शुणी ब्राह्मणे कहंती नागलोकरे से नाहंती। इंद्र रे शरण पशिले इंद्र जोग बळे रखिले। तेणु अग्नि रे न पड़ई हेमंत शुणी राजा कही। शुण ब्राह्मणे मन देई जे अर्थे यज्ञ मु करई। तक्षक मो पिता बैरी ताहार अर्थे यज्ञ करी। इंद्र जेबे ताकु रखिला मो पिता शत्रु से होइला। इंद्र तक्षक एहि द्वय
ଅଗ୍ନିରେ ମନ୍ତ୍ର ବଳେ ଦିଅ। ଏ ମନ୍ତ୍ର ଶୁଣି ବିପ୍ରଜନେ ମନ୍ତ୍ରଯୁକ୍ତ କରି ବିଧାନେ ଘୃତ ଶ୍ରୁବମାନ ଘେନିଲେ ମନ୍ତ୍ରରେ ଆହୁତି ତୋଳିଲେ। ଇନ୍ଦ୍ର ତକ୍ଷକ ଦୁହେଁ ଆସି କୁଣ୍ଡରେ ହୁଅନ୍ତୁ ବିନାଶୀ। ଇନ୍ଦ୍ର ସମିତ ମରୁତ୍କଣ ସତ୍ୱରେ ଟଳିଲା ସନ। ବିମାନ ସମିତ ଖସିଲେ ମର୍ତ୍ତ୍ୟ ଭୂମିକି ଦୃଷ୍ଟି ଦେଲେ। ଅଗ୍ନିରେ ଘୃତ ଯେବେ ଦେବେ ନିଶ୍ଚୟ ଅଗ୍ନିରେ ପଡ଼ିବେ। ତା ଦେଖି ଇନ୍ଦ୍ର ସଭୟରେ ଗୁରୁଙ୍କୁ ମନେ ସୁମରିଲେ। ଅଙ୍ଗିରା ଋଷିଙ୍କର ସୁତ ଯେ ବୃହସ୍ପତି ନାମେ ଖ୍ୟାତ। ତକ୍ଷକ ଇନ୍ଦ୍ର ଉପକାରେ ରାଜାଙ୍କ ଛାମୁରେ ମିଳିଲେ। ତା ଜାଣି ଆସ୍ତିକ ଯେ ମୁନି ମିଳିଲେ ଯଜ୍ଞ ସ୍ଥାନେ ପୁଣି। ଜରତ୍କାରୁ ଋଷିଙ୍କ ସୁତ ବୃହସ୍ପତି ସମାନେ ଖ୍ୟାତ। ଆସ୍ତିକ ରାଜାର ଛାମୁରେ ମିଳି ତକ୍ଷକ ଉପକାରେ। ନାଗମାନଙ୍କର ଭଗିଜ ସେ କହେ ଶୁଣ ମହାରାଜ। ସର୍ପେ ଯେ ମୋର ମାତୃକୁଳ ଏହାଙ୍କୁ ଦଗ୍ଧ ତୁ ନ କର। ଏମନ୍ତେ ବୃହସ୍ପତି ଥିଲେ ରାଜାଙ୍କୁ ବଚନ କହିଲେ। ତକ୍ଷକ ଏଥେ ନ ମରିବ ଅମୃତ ଭକ୍ଷିଛି ଜୀବ। ତେଣୁ ଅଜରାମର କାୟ କୋପ ସଂହର ନର ରାୟ। ତୁ ବୋଲୁ ପିତାକୁ ମାଇଲା ଏହାକୁ ମାଇଲେ ଭଲା। କେହି କାହାକୁ ନ ମାରଇ କାହାରେ କେହି ନ ଜିଆଇ। ଶୁଣ ରାଜନ ମନ ଦେଇ ଜନ୍ମ ମରଣ କର୍ମେ ହୋଇ। যে যাহার জয়ী ভুঞ্জয়ী ব্রহ্মা শঙ্করে আননহি। একার সুখ দুঃখ দাতা যে মন্তে লেখিছি বিধাতা। সর্পাগ্নি চৌর জল ক্ষুধা ব্যাধি তৃষ্ণাদি যেতে বাধা। প্রাণী এ মান ভোগ করে আপনা অর্জিত কর্মরে। জন্ম মরণ এই ভাবে ঈশ্বর সংযোগ বিযোগে। তো পিতা পরীক্ষিত বীর সে ব্রহ্ম ঋষির সাপর। অদোষে ঋষি গলে নেই মৃত সর্পকু গুড়িয়াই। সে দোষে ঋষি সাপ দেলে তক্ষক বিষে ভস্ম হেলে। সে শুকদেব ঠারু পুণ শুনি ভাগবত পুরাণ। শরীর যোগাগ্নিরে দহি প্রাণকু ব্রহ্মরে মিশাই। তক্ষক দংশে যেতেবেলে দেহে জীব নাহি সে কালে। তক্ষকে କିଛି ଦୋଷ ନାହିଁ ସର୍ପ ହତ୍ୟା କରୁ କିମ୍ପାଇ। ନିର୍ଦୋଷ ସର୍ପେ ଗଲେ ମାର ସର୍ପ ଯଜ୍ଞ ନିବର୍ତ୍ତ କର। କଶ୍ୟପ ଋଷିଙ୍କ ବନିତା କଦ୍ରୁଜେ ନାଗଙ୍କର ମାତା। ଅଦିତି ସଙ୍ଗେ କଥା ଛଳେ ଏ ପୁତ୍ରେ ତା ବୋଲ ନ କଲେ। କହିଲେ ଦୁହେଁ ଆମ୍ଭ ମାତ କେନେ ଜିଙ୍ଘାସିବୁ ତାହାନ୍ତ। ଏ ଘେନି କଦ୍ରୁ ସାପ ଦେଲେ ଏଣୁ ଏ ଯଜ୍ଞ ନାଶ ଗଲେ। ହେମନ୍ତେ ବୃହସ୍ପତି ବାଣୀ ସନ୍ତୋଷ ନରନାଥ ଶୁଣି। ସର୍ପ ଯଜ୍ଞ ନିବର୍ତ୍ତ କଲେ ଗୁରୁଙ୍କୁ ପୂଜାରେ ତୋଷିଲେ। ଆସ୍ତିକ ଋଷିଙ୍କି ସେ ଆଣି ନାଗଙ୍କୁ ସମର୍ପିଲେ ପୁଣି। ତୋଷେ ଆସ୍ତିକ ଋଷି ଗଲେ ଇନ୍ଦ୍ର ରଖି ଗୁରୁ ଚଳିଲେ। ବର ଦେଲେ ଆସ୍ତି ଯୁକତେ ମୋ ନାମ ଧରିବ ଯେ ନିତ୍ୟେ। ତାହାକୁ ସର୍ପ ବାଧା ନାହିଁ ଏମନ୍ତ କହି ତୋଷ ହୋଇ। ଏ ଯେ ବିଷ୍ଣୁ ମାୟା ଜଗତ ତମ ମାୟାରେ ବିମୋହିତ। ପ୍ରାଣୀଙ୍କ ଉତ୍ପତ୍ତି ପ୍ରଳୟ ଏ ମାୟା ଭିଆଣ ଆଶ୍ରୟ। हे विष्णु आत्मा सर्वमयी दंभ माया कपट बही। से विष्णु निर्मले से बिले प्राणी निर्मल हुए भले।